बरेली जिला के लोरमी क्षेत्र के लालपुर थाना अंतर्गत ग्राम पंचायत करनकापा म महिला के हत्या होए हे। बताय जाथे कि पति अउ पत्नी के बीच हमेशा ले लड़ाई अउ झगड़ा होत रहिस, लेकिन शाम के कुछ कारणवश पति अउ पत्नी के बीच लड़ाई होइस, जेमा महिला के हत्या हो गइस। बता दन के मृत महिला के पति फरार हे। ग्रामीण अउ पुलिस मन ला पति के ऊपर हत्या के शक हे। जो जी करे हे, ओकर कारावास होना चाहिए। कोन बताइस? मैं हर नहीं जाने, घर वाले, घर से मोर फोन गिस हे ना, तो मोला 8 बजे रात के सूचना मिलिस हे। यही सब है। वहाँ से अपन लइका मन लेके आए मैं। आप अकेले रहिस, सक्षम आप अकेले रहिस हो। तो बताती। झाड़ी में और पेचकस में छोटे वाला को फोन करके बताया था। और कोई ओकर शक नहीं, कोई किसी ऊपर लांच लगाना बेकार है। अभी छोटे बच्चे का पालन पोषण। लड़का ही मर्डर करे हे। कई बार आतंक करत रहिस, मैं रिपोर्ट भी कर चुके रहे हूँ, जेल भी जा चुके हे। अब बहुए खुद रोए लगिस त हमन छोड़ाए रहेन। अब लइका ह अब हमार जवाबदारी हे, अब भीख मांग के कइसनो करके पोसबो। मोला रात के खबर मिलिस सर। आप मन मैं रायपुर गे रहे हूँ। कै झन लइका हे? जने। पांच लड़का है, तीन लड़की। थाना अंतर्गत गांव आता है करनकापा। ये कल लगभग 6 बजे शाम की घटना है, जिसमें संजय पुरले करके है, वो अपने पत्नी को हंसिया, कुदारी और फिर हंसिया से मारा है और पेचकस से मारा है। वो जानकारी में आया है कि गांव वालों से मैं मिला और थाना बताया कि आरोपी संजय पुरले शराब पीने का आदी है और कल भी पत्नी से शराब पीने के लिए पैसा की मांग कर रहा था, जिससे पत्नी मना की, जिससे मतलब वो उन्होंने मार करके हत्या कर दिया। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।